अरे छोड़ा, अरे तोरा क्या हाथ दे छोई? की गे बुढ़िया, की गे? आगे ई की कहै छौ तखन जे हेरे सुशील, हेरे सुशील? जेहन चीज पकड़ ली ने कहै छौ मारे ले, सीधा सीधा नहीं कहे रहो ना। आगे कई त काम देता। एक में आय एगे, तू नहीं सुधर भी। बड़की आय। बड़की माय। की रे? जना जना घूमबी तना तोरा घूमतो, मारे ले नहीं आवे छौ। आगे आगे तोरा जे काम से भेजे छौ से काम क्या न करै छी तू गे? किया न करै छी गे? आगे एक भोर से जोगी जी बैसल रहे आ तकरा तू भिक्षा नहीं देलही। नहीं देलही। एक घर से के भा गई पौन नाठली आजुई के बिना के हमहू। आगे आगे। ए ए गे। क्या नरे भिक्षा? आगे क्या नरे रे? जय जही। आगे क्या नरे रे? जा जा। ने छोड़ दे आवर। हटना हटना है गे। आगे आगे क्या नरे रे भिक्षा गे? की बात रही गे? त अपने मन में की न बोले छौ। ए गे, ओ पता न तक 3-4 बेर किच किच आबी ने। एगे ए रे ओकरा कही ना रे। भने त ठीक करे छौ, तार छुई के मर जेते भने बगलो में थाना छै। ए वने जे, ए वने जे लंका होते रे हन। ए ओते। एगे ए नया। तार छुप के मर जेबो। ए नया ने नहीं मरी है तया। ए गे, यह छौ जे तोरा घर में नौकरी करे छै, दोसर रे जे तोरा जहर दए के मारि देतै। फट कोढ़िए हम क्या देते जहर रे? माहे गे जान बचतै दोसरो करबे करी करबे गे। हे गे मैयो। माय गे जान बचतै दोसरो करबे करी करबे गे माय। ए ए बा नौकरी करे छौ। ए नया ने गे। मारबो करबी? नहीं मारबो तया। नहीं मारबी त पहले हमरा मार। तो हमर माँ छी। बड़का बाबू है बेचो, ए हो है बेचे बड़का बाबू। ए नया ने हे गे माँ। हां गे तार। ए नया। मार। ए गे। हे गे बुढ़िया माय, ई छियो तोहर प्रियंका दाय। ए नया ने गे। मारबी नहीं? हमरा दरबार देले नहीं आबै छै। दही ने एक बेर सब देखियो न त बुढ़िया कते दौड़िए। ए गे ला ना भिक्षा गे। हेलो। बड़की माँ। आगे तू जे नौटंकी करै छी। हमें कहै छियो हे गे, तू जे भीख देले भेज देलही, खाली चौर दे देलही, तोरा घर में खर्चा नहीं रहो, 5 गो टका नहीं रहो देले। आय ओहिना छै, कहूं भीख लेतै? ए रे सब चीज देलियै रे, 5 गो टका निकाल के ई खा गेलै। बुझली ने? आगे मधु खाइ छी गे? बड़की माँ। हाँ। नहीं गे, ई लागै छौ बीड़ी पिए छौ। अच्छा ठीक छै, तू हमरा भिक्षा दे के आबे। बड़की माँ गे। हाँ। जोगी के सूरत दुतिया के चांद। आब रे। की कहै छी गे? एकर गप सुनलही? की कहलको? एके तोरा वही ले भेजलियो रहे। आगे बड़की माँ जोगी के सूरतिया दिल जीत लेलक। बड़की माँ। आगे बारा की गे माँ। जोगी के सुरतिया दिया चितल रहतौ लेते करतौ के ए एगे भिक्षा ला भिक्षा ला तो भिक्षा दा के हमरा आवे दे। बड़की माँ हमर कलेचर तू लगा लेली। हमरे लगा के चलेली। बड़की माँ गे कथी लगा लेली ओकर? ए रे एहनी जे करे के मजाक छिए, तू न बुझै छिही। की लगेली कही रे की लग? ओकर की लगेबे रे? केस में केस पिन लगा लेली गे। चुपचाप अपन काम कर, बुझली ने? कि बुढ़वाला बदल को रे। कोढ़िया तू बात के नहीं मानभी। अरे हे श्रोता समाज, सबकी के भेजलिए भिक्षा देले आ जोगी जी के नहीं देलकै। से ने तो चल के दरवाजा पर देखे छी कि जोगी जी भिक्षा देलकै किए नहीं। बुढ़िया के चल ने। बुढ़िया के चल गने अनु दिन चल गए अपनो दुआर ने। मैया चल रही ने दिन चल रही ने के अमृता दुआर अपने। बुढ़िया है चल ने अनु दिन चल ने अमृता अपनो दुआर ने। जाहो भगवान जागो जागो दयाल बाबा। जोगी जी। हाँ माता जी। तोरा भिक्षा भेज देलियो रे बेटा, भिक्षा लेल हो किए नहीं? हे माता जी। हाँ बेटा। अपने के दरवाजा पर एक सुबह से हम बैठल छी माता जी। की कहलहो? कहलू माता जी, अपने के दरवाजा पर एक सुबह से हम बैठल छी। चलिए पुरस्कार को आप हैं सुरेश महतो जी, बिहारीगंज के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में 55 रुपए से पुरस्कार भेजे हैं, पुरस्कार आया है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दाने दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अहो खेले रहिए धूप रहिए काट रहिए धान, मनमा में सोचे रहिए हम हूँ करबे दान। बोलो भैया राम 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 हो भाई। बाबा हो विराज यह गाम में, राम राम हो भाई। बाबा हो विराज यही गाम में, राम राम बाबा हो वीर हे। जोगी जी। हाँ माता जी। भिक्षा भेज दिया बेटा, क्या न भिक्षा ले लो? हे माता जी। हाँ जोगी जी। अपने तो खुद 80 साल के बूढ़ा आदमी माता जी छे, अहाँ के कोनो बात समझावे के कोन जरूरत छे? जोगी जी। हाँ माता जी। तू असली जोगी छो? हे माता जी, हाँ। अहाँ के दरवाजा पर हम आयल छियै। अहाँ तऽ कोनो बहिर तऽ नहि छियै, कोनो तऽ अंधा नहि छियै। असली जोगी छियै कि नकली जोगी छियै, अहाँ माता जी पहचान करू ने। जोगी जी। हाँ हाँ। एक बात कही बेटा? जरूर जरूर माता जी, अपने दू गो बात कहियो, एगो बात नहीं कहियो। लेकिन एक बात कहे छी जोगी जी, तू लागे छो लेकिन हमरे बेटा रहे। हे माता जी। हाँ बेटा। अपने दुनिया संसार में भूल रहल छियै माता जी। अब की भूल रहल छियै हम कहबै तऽ अहाँ बुझबै ने। हाँ बाबू। हे माता जी, एहि दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत एक पर एक जन्म लेलकै। भए सकै छै माता जी हमरा सन के बेटा अहाँ के घर में छै तऽ ओहिसँ बढ़िया बढ़ि के और कोन खुशी वाला बात छै माता जी। जोगी जी हो। हाँ हाँ। हे हो तोर साना के रहई न जोगिया। हमरो जे बेटा हो रहई, नाम लागई हो ज्योति हो भक्तरा गैया के पोता है मैया। आने काहे तारा तारा के होइया। बहुत तारा तारा के होइया। होइया माता ये दुनिया संसार में हो। बेटा। हाँ माता जी। तोरे सनक हमरो बेटा रहे जोगी चलिए जी। पुरस्कार को आप है रवि कुमार जी के पिताजी दिनेश महतो, जो कि बिहारीगंज के रहने वाले हैं। प्रभु के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे माता जी। हाँ बेटा। अपने भरल सभा में हाँ बाबू। 10 बापू 10 ठीन बैठल छै, एक ठीन भए कऽ बैठल छै ने माता जी। हाँ बेटा। ओहि बीच में अहाँ जोगी फकीर के कहै छियै कि हमर बेटा छियै। हे माता जी, हमरा सबके बेटा अहाँ के घर में नहीं है की? जोगी जी हो। हाँ हाँ। बेटा, ये बात बेकार पूछे छो बेटा। हे माता जी। हाँ बाबू। हम केना जानबै अहाँ बेकार कहै छियै की कहै छियै? कहबै तब ने सुनबै। जोगी जी। हाँ हाँ। भगवान से कामना करे छे परमात्मा से कि हे गुरुदेव मालिक, जे दुख हमरा दिल हो दिल हो। संसार में केकरो नहीं दिहो। हे माता जी। हाँ बेटा। अपने के लागे कि पोपीपुर नगर में भारी विपत्ति पड़ गेल माता जी। हाँ बेटा। हे माता जी। बेटा, हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार रहिए बेटा। जा हो। ए हो धारा मई के चुक में हो चुकल। ए हो धारा मई के चुक में चुकल। बेटा गेल हो चनुलिया, कहाँ गए हो? आ माता जी। कंचन काया के तोड़ के मालिक कोढ़िया काया बना दिलके। अब कोढ़ियो शरीर पर बनकेली के भेज दिलके मालिक। हे माता जी। हाँ बेटा। अहाँ के 80 साल के उम्र में जकर बेटा छोड़ के कोई खबर रहते माता जी, ओकर माता जी किया न चिंता में रहते माता जी। हाँ बेटा। अहाँ के माता जी भारी विपत्ति पोपीपुर नगर में पड़ गेल। हाँ बाबू। हे माता जी। हाँ बेटा। अपने खुशी मन से दान करियो अपना दरवाजा पर, स्वर्ग में जेबे माता जी, स्वर्ग में जेबे, हम दोसर द्वार जेबे माता जी। जोगी जी। हाँ हाँ। तू असली जोगी छो बेटा। हे माता जी, असली जोगी छे कि नकली जोगी छे अहाँ कहलू ने पहचानो। अगर तू असली जोगी छो तो माता जी के निर्गुण सुनावा, भिक्षा ले दोसर दरवाजा जाओ बेटा। हे माता जी। हाँ बाबू। अपने के निर्गुण सुनै के छै त जरूर हम दू गो निर्गुण सुनेबै माता जी, लेकिन अपने भिक्षा देबै ने माता जी। जरूर देबै बेटा। ठीक छै माता जी, अपने के हम निर्गुण सुनाबै छियै, जरूर भिक्षा देबै। अलख निरंजन गोरखनाथ की जय। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ हो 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 पापर पाप के दुई को डगरिया जे बन जे कर मुसाफी मुसाफी, जे बन जे कर मुसाफी। पापर पुण्य के दुई गो डगरिया जे बन जे कर मुसाफी मुसाफी, जे बन जे कर मुसाफी। सोना जैसा देह जागिया, देला राख बनाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई, केहू कुछ लेके नहीं जाई। माता जी। हाँ बेटा। अपने निर्गुण सुनलिए ने? हाँ बाबू। तो जरूर अपने भिक्षा दियो, दोसर द्वार जेबै माता जी। ठीक छै बेटा, अपना भिक्षा ले ले तैयार भऽ जाओ बाबू। ठीक छै माता जी, अपने भिक्षा दियो। बहुत नियम अहाँके द्वार पर भए गेल। बेटा, भिक्षा ले ले तैयार भऽ जाओ बाबू। आ होलिया बाबा, यौ बैरागी जी। मैया हाथा के भिक्षा न बाबुआ। दैहा दुलारा हो, तो सारो हो तू। वाह, अपनेरा। खुशी मनसा इहे न मैया। आ, अत खुशी मनसा दिहे जे मैया, जोगिया के भी। जोगी जी। हाँ माता जी। भिक्षा नहीं गेले बेटा झोला में?